हम चाहिए तो हर 9 महीना पर सोहर गवा दी अपना घर में। अगर केहू के लगे ताकत होखे तो गवा के देखावो सोहर। केहू के ताकत से ही लड़का पैदा होला, यानी जोना औरत के लड़का पैदा नहीं होत, जोन बांझ अभी ले बिया, का ओकरा अंदर ताकत नहीं खे? का वो मर्द के लगे ताकत नहीं खे? हर एक 9 महीना पर हम बजवा सकीले तो एह गलत फहमी में ना रहे के, ए से ना रहे के ईश्वर के देन है, ईश्वरीय देन होला। रुआ ईश्वर के चैलेंज कर रहल बानी। पवन सिंह के जो स्टेटमेंट आई रहे कि बजाओ रे सोहर, ओकर बाद उ सोहर गइल रहे, लागल रहे कि खेसारी रिप्लाई करी है, वो गलत रहे। लागल रहे कि खेसारी रिप्लाई करी नहीं, खेसारी भाई रिप्लाई नहीं खन कइले। खेसारी भाई कहले बड़े, वो स्टेज पर देखिए, वो कहता रहे कि सारा झंझट के जर एक जना बाड़े कि उहे आवेले तबे होला, कि खेसारी भाई के माफी मांगे के चाहिए। अगर तू पर्सनल कहता है कि बच्चा ताकत से पैदा कइल जाला, उ ताकत नहीं खेत, ये बात पर माफी मांगे चाहिए। जमीनी स्तर पर कोनो गायक बज जाता, ओकर नाम है नीलकमल सिंह, ओकर नाम है चंदन चंचल, ओकर नाम नया नया लड़का बाजता रसन। तो हमरा लगता कि ये नया लड़कवा सन के आगे ना आवे देवे खातिर ई कुछ लोग षड्यंत्रकारी बन के दोनों स्टार के लड़ा के चाहता कि ये लोग लड़त रहो, आ नया लड़कवा दब जा सक। प्रोड्यूसर करोड़ों रुपया मामा काहे लगाई, जब तो उन्हीं के गाड़िए गालौज करे के बता, गाड़िए गालौज करत रह सन। अगर डिजिटल ना रहित नु तो फिल्म में कुत्ता ना